सुगौली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे मोहन। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। मिक्स बाय मुन्ना निर्मोही। जाके सजैबू ससुराल तू पियावा के से जवा हो। जाके सजैबू ससुराल तू पियावा के से जवा हो। इहे सोची सोची कुह के जाने हमरो करे जवा हो। इहे सोची सोची आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। तुहरा के पावेला हम हद से गुजर जाइब। तुहरा के पावेला हम हद से गुजर जाइब। हमर जे ना हो खबू शीशा नियन बिखर जाइब। हमर ना हो खबू शीशा नियन बिखर जाइब। अंजित राज संगे कहे नीतीश दीवाना हो। अंजित राज संगे कहे नीतीश दीवाना हो। जिए नहीं पहे मुकेश सुनी लो गमन के ताना हो। जिए नहीं पहे दिलीप सुनी लो गमन के ताना हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नाम के
लेबू में हदीरा चाही हो दोसरा के नाम के लेलू में हदीरा चाही।